राम राम सारे बहन भाइयां ने, काकी ताइयां ने, धी जमाइयां ने, यारी असनाइयां ने, सारयां ने राम राम भाई। के ले आई मन्नू? चाकू, सब्जी चीरांगे बेटा। तो सांझ का टेम हो रहा है 5:30 बजे का, जिस टेम ते वीडियो शुरू करी है। मौसम हो रहा है बूंदां का, आंधी आ भी ली थोड़ी थोड़ी, एक आधी बूंद भी आ ली, ये भी आवा करा एक आधी ताकसी। पर्दे सी लाग गए हैं और मेहंदी ला ली आज, सिर धो लिया। और इब काटांगे सब्जी। मैं और वानू, वानू बैठी है बाट में सब्जी काटण की में, है ना? वेट कर रहा है क्या दादी का? बेटू, छोटे बच्चों का हाथ कट जाता है, इसलिए नहीं काटते। मेरा मन्नू छोटा बच्चा है ना। दादी, आज मैं बड़ी होगी, मैं मम्मा काटूं तो नहीं, इसलिए मैं सब्जी काटती हूँ। अच्छा, कब से नहीं पीती? अब 1 मिनट पहले तो, है ना? हाँ, मेरे का नहीं है यो। गैल नो क्या ना खड़े हो। तो भाई, करा कुछ ये काम, वीडियो शुरू कर लिया। कुर्सी दूंगी अपना, मैं बैठूंगी इस पर, मैं फिर वो करूंगी ना। आंधी सी आ रही थी और फिर चली गई बिजली। आई तो थी थोड़ी है, इतनी घणी तो नहीं आई। तो मखा बाहर ना बढ़िया मौसम हो रहा है, चल उड़े बैठांगे बरंडा, मुँह तो लकड़ा है कोनी। कल परसों आंसू थी, मखा आए आए न, जब मखा तीसरे दिन तो शक्कर ली छात पर खड़े रहंदे, खुले के मारे, मखा बरंडे में तो बैठी रहंदी रेलिंग का धोरे। अरे मखा इसी बाणी पड़ गई कि भीतरे भीतर कमरा में घुसे रहा, हाँ, उड़ा के में बाहर की बाल हवा लागे न, ऑक्सीजन मिले न, के मन। तो अड़ फिर वानू के काम देख लो, भाज भाज के ना टोकरी न खोसा है। न्यू कहेगी, मैं कर लूँगी सारे काम। को नानी धोरा छोड़न, को दादी धोरा छोड़न। फिर मन्ने बुलाई, मखा मेरे कानी आ जा। फिर खड़ी होके न के लेण करण लागी बेरा न। चक्कू ले रही, मखा बेटा यो हाथ में लाग जाएगा, हमन दे दे, हम कर लेंगे। भिंडी धो रखी थी, इस पर धर रखी थी सुक्कण खातर। भिंडी की सब्जी बना लेंगे, बोला मैं फिर प्याज टमाटर चीरण लागी थी। और गुड्डी रानी भिंडी चीरे थी। और वानू फिर वो छोटा सा टुकड़ा ले रही थी एक प्याज का, दादी खा के देखो, नानी खा के देखो, इसने यो काम रहेगा। तो वे अपना न्यू ही हो रहा है गाड़ी का धक्कम धक्का, एक बार भीतर एक बार बाहर। कल तो बीपी हो गया था हाई वानू की नानी का ऐसा करड़ा। और अड़े डॉक्टर से एक चौक में उसका दवाई लिया है, इसी हाई डोज दे दी उसने। कसूती है, जमा चत गई लेंदी है, न्यू ही नहीं बेरा कित पड़ी हुर के सर जमा बोला खाली दे ही होगी। डर गई मैं तो, मखा भाई, या अच्छी गोली दवाई मारेगा चौधरी मखा। चौधरण का भाई एक न्यू कह देगा, किसे डॉक्टर का ले गए मेरी बाण ने, के करवा दिया यो। सारी रात उसने उनर मन नींद आवा नहीं। तड़के ही 4 बजे सोई, तड़के ही बताऊँ रासू, फिर मखा एक बार बैटरी चासूं फोन की, फिर देख लूँ भी हाल डुल सकी से। बोले नानू के मना हो रहा था, बस गैल सा ही घणा हो रहा था उसका। देही मत चैन को नहीं रही, उसने हाई डोज दे दी तो वह फिर उठी को नहीं देही, तो फिर भीतर आ गए। ले बोले सब्जी छौंकाऊं, चालो तो मखा गेले चालांगे। मैं इतना पाँच सात कासण पड़े थे, मैं इन्ना कर दूँ मखा। न्यू कट्ठे से रहे रहा सारी बार तो उसमें न्यू बात बातां में काम का भी ना बेरा पटे। और जी सा लाग्या रहे, टाइम पास होया रहे। और बस ये दो चार टल है, ये न्यू हो जा। फिर अड़े ताक सी आ गई। मखा तू ये कूड़ा घल्या धरया है। कूड़ा के मतलब आम उम चीरड़े थे, खरबूजे चीरड़े थे, तरबूज हुए फाड़ सी। मखा तू इसने डस्टबिन में गेरया, इतने सारे लाग जाओ मखा। बस यो पौना खाना सांझ के तड़के तो बल्कि दो चार फालतू हो जाए, और बर के मैं भी नहीं, पो ल्यो खा ल्यो बस अपने। फेर ये ले चूंचान भी भेज दिया था मन्नै, अर फेर हिताक्षी सब्जी बण्या पाछै रोटी बणा के लेगी, भीतर खा के नै अर फेर वा बासण मांजगी। वीडियो बनानी शुरू करी थी, फेर मेरा बेटा आ गया। यो न्यू बोल्या, "आंटी, सारे काम आप करे है के?" मखा, "बेटा, सारे खुद करने पड़े हैं।" साहिल, तेरे के सा बेटा, किमे नहीं करके देवे? अब तू करा कर काम तेरी माँ के? हाँ, मैं सारे करूँ। सारे करवाओ तो अच्छा छोरा बेबे। साहिल ना करवांदा के, मैं न्यू कह दूँ कि एक बार वीडियो में आ जा रे, उठ के बाहर जाए पड़ेगा। और मौसम जमा बढ़िया हो रहा है। अर इब घालूंगी पौध्यां में पाणी, अर फेर कोले सळा के आऊंगी। गर्मी में कोले सळा करो, जेठ का महीना है। अर जनावरां नै पाणी धरया करो। अर नीचे मेरे ख्याल में छोरा बाट देखे ही छोरो की, अर मन्नै धक्का खड़्या कर राख्या है यो। राम राम कर जा तो बेटा। राम राम भाई सर मैं। हाँ, बहुत सूधा छोरा है बेबे। अर भाई यो बेटा थोड़ा चाला घणा है, हर एक चीजां में, बातां में, कामां में, जांदे में बूझा था, टाई पुट लाग रहा था। ऊपर गया जिब भी, "आंटी ब्लॉग बनाओ हो?" आंदे ने फेर, "आंटी फेर आप एडिट करो इसने।" मखा, "और बेटा सारे काम आंटी करे है।" मखा, "ले खड़ा हो, आंटी बेटियां कोई बनावांगे।" पड़काल में जांदा जांदा खड़ा हो गया फेर यो। फेर मखा भाई ले इनमें पाणी और घाल द्यां, दिन में तो घाम गर्मी रो, ओड़ पर सांझ के घाल दिया करां। तुलसा में भी घाल्या, या ऊपर नहीं ना बधदी, ओड्डा खड़ी है, ना सूखदी ना बधदी। के सौदा हर न्यू ना धर राख्या है एक कुंडा सा जनावरां खातर, उसमें घाल द्यां रोज। ये दो चार प्लांट से हैं, इनमें घाल द्यां। गर्मी में थोड़ा मखा ठीक रहे रहे। जेठ का महीना, तालाब के तालाब सूखे भले इनमें, यो रासा से गर्मी में तो। तोड़ दिया ट्राईपोड वालों ने कति जड़ तै, कति खराब कर दिया। इसका पापा आया ही, वो मेरा याद नहीं रहा। और दादी, मेरा पेन निकालो। थोड़ी देर में निकालेंगे आपका पेन, जल्दी यहाँ पर आओ। और हम लेके आए तीन किताब वालों की काल, एक तो बाल पोथी, क ख ग घ इसमें, और एक फिर अंग्रेजी, हिंदी, गिनती, पहाड़े, ऑल इन वन, एक और मन्नू, और एक हिंदी सुलेख। ये तीन किताब लेके आए। तो ये बांगी चिंगी तो होली सा आज, आज जाए का लेके आए थे। और चलने करने के लिए बेरा नहीं। इधर आओ मन्नू, पढ़ाई करके दिखाओ, ठीक है? आज पढ़ाई करके। हाँ। आज दादी चलो तो अब आप एक एक किताब में, एक एक किताब दो मुझे। अच्छा, अच्छा। हाँ। रुको मन्नू। ओहो, कहाँ गई अपनी पढ़ने वाली बात? सारी क ख ग है रे मन्नू इनमें। ABCD आ गई, ये आ गई, आ गई, आ गई। चलो पढ़ो। A for, A for बोलो। ईख। A for apple, A for ईख, निकम्मा, पता है तब भी नहीं बता रहा। B for, B for boy. Boy. C for apple. Cat. D for dog. Dog. E for L, L. Elephant. F for fish. Fish. अच्छे से बताओ बेटू, सुनाई नहीं दे रहा सभी को। G for fish. G for fish. G for fish. Grapes. Chips. H for chips. Horse. मैं बताऊं आपके गाने पीछे से? हाँ। That's for food. तेरी माँ की टांग। मैं नहीं पढ़ाती। कुछ का कुछ बोलता रहता है सारा दिन, कुछ भी नहीं करता, कयोड़ा काम। मैं आप पढ़ लूंगी। अच्छा, अपने आप आओगा किमे पढ़ना? हैं? आएगा क्या? लाइट जा रही थी जब बैठे थे बाहर ने, फंसी में बढ़िया मौसम है, आंधी है, फिर उल्टे भीतर भाग आए। दादी, दादी, हाँ, मन्नू। ये खतोले तो उस साइड कर लो। उस साइड ही था ये खतोला, और आपने लगाया इधर, और 2 मिनट में फिर इधर लेके आओगे, फिर मैं आने नहीं दूंगी वहां से। देख लो, अब नीचे गिरे पेन इसका, वो उठाना है इसने, उस खातर तो यो खतोला परां ला लूं, और बाकी यो अड़बड़ का सारा रहना चाहिए, नहीं मैं गिर जाऊंगी। एक काम करां रे इसी का मैं, एक काम करां इसी का मैं, न्यू भी देही खराब होवे है। एक बार गर्मी में, एक बार सर्दी में, तो सर्द गर्म फिर वो आप ही बने है। थोड़ा ही तक सी राखे ना, ना मन्ने गर्मी लागे है, गर्मी लागे है मन्ने। पूरा फुल राखै उसनै, अर हम जड़ाए मरी जावां, हम ओडी बैठे रहां। न्यू चालै म्हारा फेर। ताकसी इतना रोटी बणा दी थी, तो एक रोटी बणा, थोड़ी सी गादर सी, बोली, "बानू का चूरमा बणा द्यो, खावैगी तो खा ले बालक, माड़ा मोटा भीतर में पेट में किमे चल्या जा।" तो ऊत किमे या खांदी पींदी ना बुआ, दूध या पी के ए कोन देवै, दही के गेल टूक खागी, कोड भर खावैगी जब भाई। दूध बेरा ना कद पीणा सीखैगी, के करैगी। दूध इसकी माँ नै भी घाट अच्छा लाग्या करदा है, पेट में थी जमा ए पी के राजी ना होया करती, तो के हो सै यो बालक भी फेर ना खावै पीवै जो चीज माँ ना खावै पीवै उस टेम। के सौदा हो है, तो अर शक्कर लेके न अर घी गेर लिया था मन्नै, अर चूर दिया था इस तै। बेलण तो मसळ्या पाछै, अर चूरण की घणी वा कोनी रहवै जरूरत, फेर झप दे बण जावै। रोटी बणा के तैयार कर राखी थी, भिंडी की सब्जी थी। तो भाई आ जाओ सारे जणे, रोटी टुका खा ल्यो, जीम ल्यो। और ब्लॉग किसे लागें, कमेंट करके ज़रूर बताया करो। और भाई बहुत बहुत धन्यवाद सारी प्यारी प्यारी यूट्यूब फैमिली का, इतना प्यार साथ सपोर्ट देण खातर। और बस जिसे अपने न्यू ये किते बाहर जाण का काम नहीं और कुछ घणा हा हंसण बोलण का नहीं, तो अपणा न्यू एक दो टहल करां, अपणी पो ल्यां, खा ल्यां, उठ ल्यां, बैठ ल्यां, न्यून न्यून, उतने एक से अपणे ब्लॉग बण ज्या हैं। और फालतू के बणागा? तो उसन भाई देखो, बहुत सारा प्यार द्यो, बहुत धन्यवाद सारयां का। और इब खा ल्या रोटी, ले जागी भीतर। ये तो डब्बा पर किधर दिया रोटियां का। अर या सब्जी है भिंडी की, बढ़िया सब्जी बण रही थी जमा ए, न्यारी न्यारी खिली खिली सारी। साहिल घाट राजी होके खावै भिंडी नै, फेर कटोरी आलू की भी धरी थी।